तो हमन ला एकदम मतलब जमीनी स्तर से चालू करना पड़े हे अपन सफर ला। कभू ऐसे नहीं होए कि जान बेटी, जान बेटी, जान बेटी कहिके अचानक धक्का दे दिस तो नाचे के चालू कर देन? हाँ, तो वैसने होहे ना। हाँ, वही मोर साथ में होहे वैसने। मंत्री जी, खाली चाय बनाने वाला आदरणीय आज देश के प्रधानमंत्री बन गे हे। मैं तो पूरा खाना बना लेथों। तो पिक्चर के तो लाइन लगे हे, कतका कन पिक्चर कर डरे हो आप? अभी तो खैर गिनती करके तो नहीं बता सकूं। संगवारी हो, जय जोहार, मैं हूं चंपेश्वर गोस्वामी अउ आप मन लगातार हमर कार्यक्रम ला देखत हाबो। हमर कलाकार मन आथे, अपन मन के बात करथे, अपन कला बताथे, अपन कला के सफर बताथे। उही क्रम म हमर बीच आए हाबे हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के शानदार अभिनेत्री अंजलि चौहान जी। नमस्कार। अंजलि चौहान जी कोई परिचय के मोहताज नहीं है। आप मन ज़्यादातर प्रोजेक्ट में इनला देखथव, बहुत व्यस्त अभिनेत्री हैं, एल्बम में काम करे हैं, फिल्म में काम करे हैं, अउ फिल्म में सबले ज़्यादा माँ के रोल करे हाबे। तो फिर आपके हमारे कार्यक्रम में स्वागत है। जय जोहार अंजलि जी। जय जोहार। बचपन ले आप अभिनय करत हो? जी। कौन क्लास में रहे हो तब ले अभिनय करत हो? मैं है ना सातवीं में रहे हूँ। अउ अभिनय के जो शुरुआती दौर रहिस हे, वो तो स्कूल से चालू हो गए रहिस हे, जब मैं नानचन रहे हूँ, पता नहीं, पहली क्लास में मैं पहली परफॉर्म करे रहे हूँ अपन स्कूल में। ओकर बाद से समझ आ गए रहिस हे कि कलाकारी के कीड़ा तो काट गए हे। फिर ओकर सिलसिला धीरे धीरे फिर चलिस, फिर रंगमंच वगैरह भी करे हूँ मैं। तो पहली क्लास में जब आप पहली परफॉर्म करे हो, तो कौन से वाला काम करे रहे हो ओमा? कैसन ढंग ले गाना गाए रहे हो, डांस करे रहे हो? नहीं, मैं हा सबसे पहली वो कैसेट आत रहिस हे ना, तो ओमे एक ठो गाना रहा है, श्रीदेवी के गाना रहिस हे, मेरे हाथों में नौ नौ चूड़ियाँ हैं। वो मोर ख्याल से चांदनी पिक्चर के गाना है वो हा। तो बहुत छोटे रहे हूँ मैं हा। तो वो गाना में मोर मम्मी मोला प्रैक्टिस कराए रहिस हे, अउ 26 जनवरी में मैं हा परफॉर्म करे रहे हूँ। वो गाना में मोर मम्मी मोला तैयार करे रहिस हे, अउ वो कैसेट बजत रहा है, वेती मैं नाचत रहा। बड़ा कन पैसा मिलिस होही का? बहुत पैसा मिलिस। नानकुन, हो ना, नानकुन मोला याद हे, मोला याद हे, ओ समय में मोला 90 रुपया मिले रहिस हे। बाप रे, हाँ। तो बहुत अकन पैसा हो गया। बहुत अकन पैसा हो गया रहिस हे। मैं तो मतलब अपन आप ला समझत रहे हूँ कि बहुत बड़े आदमी बन गए हूँ। वो तो पैसा बड़ दिन ले पुरिस होही त, कि मम्मी मांग लिस? नहीं, नहीं, बहुत दिन ले पुरिस, लेकिन मैं हा ना मेहनताना बतौर मम्मी ल धरा दे रहे हूँ। अउ जब जब मोला जरूरत पड़े बिस्कुट चॉकलेट कहीं कहीं खाए बर, त मम्मी ल मांगव। एकर से ये पता चलथे कि आपके घर में कलाकारी के वातावरण पहले रहिस हाबे। रहिस हे। दरअसल मोर पापा है ना, नाचा के बारे में तो आप जानत हो, तो नाचा में मोर पापा काम करे, अपन यार दोस्त मन के, ओकर मन के एक ठोक मंडली रहा है, तो वो शुरुआत शायद वहीं से होइस होही मोला। तो पापा नाचा में रहिस हे, ओकर बाद में जब शादी होइस पापा के ना, तो पापा मोर मम्मी ला बोलिस कि आज मोर नाचा के कार्यक्रम हे, त तहूँ आबे देखे बर, ऐसे बोल के। तो मम्मी ना मोर तैयार वैयार होके मोर परिवार के बाकी सदस्य मन के साथ में नाचा देखे बर गिस। अब वो मम्मी ह देखत हे पापा ल बैठ के, अउ पापा आत हे, नाचत हे, गात हे, गम्मत करत हे। ओकर बाद में पापा के नाचा वाचा खत्म हो गए, सुबह पापा घर आइस, तो मम्मी बस एक ही बात बोलिस, "आपके नाचा तो अच्छा रहिस हे, लेकिन आप अच्छा नहीं करत रहे हो।" ओकर बर तो पति रहिस हे ना, कलाकार नहीं रहिस हे, तो आप अच्छा नहीं करे हो। ओ दिन से पापा छोड़ दिस। अब पापा तो छोड़ दिस, अब हो सकत हे वही मोर ऊपर आ गए। चलो, बढ़िया है। आप तो बहुत बढ़िया अभिनय करत हो। एल्बम वगैरह में घलो आप बतौर हीरोइन एक्टिंग करे हो? हाँ, एल्बम तो मैं बहुत करे हूँ, बहुत करे हूँ। मैं रंगमंच के बाद में ना मोर शुरुआती जो दौर रहिस हे, वो एल्बम के ही दौर रहिस हे। अउ वो समय बहुत ज़्यादा एल्बम बनत रहिस हे। त मैं हा भूपेन साहू जी अउ बहुत झन डायरेक्टर मन के साथ में एल्बम भी करे हूँ। बहुत सारा में बहुत फेमस फेमस गाना है, कते जंगल कते झाड़ी, मया के मड़वा जैसे हिट एल्बम, अउ बहुत सारा, मतलब वो समय के फेमस फेमस गाना मन में मैं करे हूँ। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है। ओकर बाद में फिर पिक्चर कोती लौटे हो आप। हाँ। कारी में आपके अभिनय के काफी प्रशंसा होइस। हाँ, मैं एल्बम करत रहे हूँ ना, तो वो समय कारी फिल्म प्लान होइस, तो जेमन मोला देखे रहिन हे, मया के मड़वा करके एल्बम आए रहिस हे। मया के मड़वा मतलब एक शादी के मंडप में कहानी चालू होथे, अउ वही परंपरा में, वही नियम रीति रिवाज में एक लड़की एक लड़का मिलथे, प्यार मोहब्बत हो जाथे। अउ इतना अच्छा बने रहिस हे कि वही एल्बम ला देख के कारी में मोर कास्टिंग होइस। बहुत बढ़िया है। हाँ। कोनो प्रोजेक्ट ला देख के कोनो प्रोजेक्ट में फाइनल होना घलो हाँ। बहुत बड़े उपलब्धि की बात होथे। हाँ। थिएटर ले आप काफी सीखे हो। हाँ। थिएटर ले सीखे हूँ मैं, जो कुछ भी थिएटर ले। तो थिएटर के बारे में थोड़ा बताते हो। जैसे कि मैं हा फोक थिएटर, जैसे हमर यहाँ जेला लोक कला मंच बोलथे, तो मैं यहाँ के जो सबसे बड़े लोक कला मंच रहिस हे लोक रंग अर्जुंदा, जेकर डायरेक्टर रहिन हे दीपक चंद्राकर जी, तो मैं वहाँ कम से कम 10 साल काम करे हूँ। अउ जो मोर जीवन में एक छत्तीसगढ़ियापन हे, जो मोर कलाकारी हे, जे मैं ह छत्तीसगढ़ के धरती के प्रति जो सीख पाए हूँ, कुछ भी ये इंडस्ट्री में जो कुछ भी सीख पाए हूँ, वो लोक रंग अर्जुंदा के बदौलत हे। बहुत बढ़िया बात हे। अपन पृष्ठभूमि ला अउ अपन जोन प्रमुख मंच हे, हाँ। ओला आप श्रेय देवत हो अउ ओखर ले आप आगे बढ़े हबो। हाँ। लोक कला मंच के बूता अलग होथे, एल्बम के बूता अलग होथे, हाँ। फिल्म के बूता अलग होथे। लोक कला मंच में तो सीधा आप उतर गए मंच में, मतलब, हाँ। कोई गलती नहीं करना। हाँ। ओकर बर तैयारी बहुत आवश्यकता बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा तैयारी चाहिए ओकर बर। ऐसे नहीं है अभी आजकल के लइका मन हा, मतलब मैं बुरा नहीं समझूँ, ये कॉन्फिडेंस लेवल है। जैसे कि हमन बहुत ज़्यादा कॉन्फिडेंट नहीं रहे हन, त हमन ला सीखे के बहुत ज़्यादा जरूरत पड़िस हे। अब आजकल के लइका मन ला आप स्टेज में चल जाके नाच बोलहू, त मन बिना शर्माए नाच देथे। अउ हमन ला तो घंटों लग जाए कन्विंस करे बर, "जा ना बेटी, जा ना वो, अरे नाच ना, तोर गाना आगे हे, तोर गाना आगे हे, चल।" ऐसे कहे बर पड़े हमन ला। तो हमन ला एकदम, मतलब, जमीनी स्तर से चालू करना पड़े हे अपन सफर ला। कभू ऐसे नहीं होए कि "जा न बेटी, जा न बेटी, जा न बेटी" कि अचानक धक्का दे दिस तो नाचे के चालू कर देन? हाँ, तो वैसने होहे ना। हाँ, वही मोर साथ में होहे वैसने। अब मैं एक ठन गाना में ज़्यादा टाइम ले तैयारी नहीं हो रहिस, तो मैं, मम्मी खड़े रहे पीछे में 15 अगस्त के, तो मोर गाना आ गे, अउ मैं ह पूरा चुंदी उंदी ला छदराए बैठे रहा हूँ, कुछु तैयारी नहीं, अउ मोर गाना आ गे। एक झन टीचर आके बताइस कि "अंजलि के गाना आवत हे मैडम, भेज दुहू।" ऐसे कह के, पहली अतका खास तैयारी तो होई नहीं, अपडेट तो आजकल हो गए हे ना बहुत ज़्यादा। तो "ए, तोर गाना आगे, चल, चल ना, अरे चल ना वो, आ इसने खोपा पार के निकल जा, चल, चल।" ऐसे कह के। अब मैं जाए के नामे नहीं लेत रहा हूँ, मोर ओती गाना चालू हो गया रहा, मोर मम्मी लेके जबरदस्ती ढकेलिस, और मैं वही कर नाचना कूदना चालू। वाह। बहुत बड़े चुनौती के बात है। अउ देखो, मम्मी आपके कॉन्फिडेंस ला कैसे बढ़ाइस, हाँ। ओकर बाद आपके आत्मविश्वास बढ़िस हाँ। होही। अब बेसिकली मैं आज जहाँ हूँ ना, मोर परिवार के बहुत बड़े हाथ है। मम्मी, पापा, मोर भाई या मोर पूरा परिवार एकदम तगड़ा सपोर्ट में खड़े रहा है मोर। काकरो हिम्मत नहीं रहा है, नहीं तो हम वो जनरेशन से हन जहाँ, मतलब बहुत ज़्यादा रोक टोक रहा है। "अरे, अपन बेटी ल भेजत हो, बिहाव के लइक हो गई, ओकर लड़का देखो, बिहाव करो, कहाँ नाचे ल जात हे?" ऐसे वैसे बहुत ठन चीज रहिसे। तो अब बालोद आना जाना होथे कि रायपुरे के होके नहीं, नहीं, बालोद आथों जाथों, मैं तो परसों च आए हूँ। तो वहाँ जात हो तब तो, अरे, अंजलि आ गे, हाँ। पूरा पिक्चर में दिखथे, पोस्टर में दिखथे। हाँ, हाँ, अब न, पहली वैसे बात नहीं रहा कुछ कार्यक्रम होत होही त बलावत घलो होही। हाँ, वो गांव के लइका मन ह बहुत सम्मान उम्मान के कार्यक्रम में बुलाथे, सम्मान देथे, अउ आसपास के एरिया मन में बुलाथे। महिला समूह है वहाँ पे आसपास में बहुत सारा, ते मन बुलाथे। आप ला तो अभिनय के क्षेत्र में बहुत अकन अवार्ड भी मिले हवे। हाँ, मिले हे। अउ सबसे ज़्यादा माँ के अभिनय में आप बहुत फिट बैठथो। ऐसे का बात है कि डायरेक्टर मन ला आप में माता राम दिखथे? अब ओला डायरेक्टर ही मन जानही। तो आप ला नहीं लगे कि अरे मोला फेर माँ बनावत हे? बिल्कुल नहीं लगे। कोई हीरोइन के बढ़िया रोल मिलतिस मोला? नहीं, देखो, मैं कलाकार हरों, मोर रास्ता एकदम खुला है। मैं कई ठन में नेगेटिव भी रोल करे हूँ, कोई में बुआ बने हूँ, नेगेटिव टाइप के एकदम खतरनाक वाले बुआ। अउ सतीश सर के फिल्म है ले शुरू हो गे मया के कहानी, जेला अभी दोबारा रिलीज करत हे, ओमे मैं एकदम नेगेटिव चाची बने हूँ। अउ मतलब मोला लगथे ये डिपेंड करथे डायरेक्टर के ऊपर कि वो का करवा सकथे। कलाकार के तो सब रूप रहिथे। मतलब आप मन काकी घलो बन गे हो, माँ घलो बन गे हो, बुआ घलो बन गे हो। बुआ घलो बन गे हो। हाँ। अउ का का बनहू? जो बना दें डायरेक्टर मन। मतलब सब कुछ डायरेक्टर ऊपर है। तैयारी सब चीज के। खलनायकी करथो त कैसे लागथे? थोड़ा चेंज रोल हो जाथे। बहुत मजा आथे खलनायकी करथों ना तो, काबर कि ना माँ ह ममतामयी के अलावा कुछ नहीं देखा सके। माँ में ममता ही होथे, अउ सबो माँ एके जैसे होथे, अपन औलाद बर ओतकी ही सोच सकथे सबो माँ ह। अउ ए ह बिल्कुल अलग होथे, मतलब बहुत कुछ करे बर मिलथे एमे, नेगेटिव में। आप तो बम्बई घलो गे हो, वहाँ भी काफी काम करे हो। हाँ, बॉम्बे में बहुत तो नहीं बोल सकूँ, लेकिन करे हों, एपिसोडिक करे हों, जैसे सावधान इंडिया हो गे, क्राइम पेट्रोल हो गे, जी के एक सीरीज आत रहिस हे, हॉरर शो रहिस हे, ओमा करे हों बहुत सारा एपिसोड, तो करे हों थोड़ा बहुत वहाँ काम। अभी कैसे है आपके, बिजी हो? फिर मैं सुने हों कि अंजलि जी सन आजे गोठिया लो, नहीं तो काली शूटिंग में चल दी, सुनत रहे हों। है। अब काम के व्यस्तता तो थोड़ा बढ़ गे हे, तेकर सेती लोगन ला लगथे कि हाँ, कर लो यार कास्टिंग जल्दी से। वो लोगन के कोशिश रहिथे सबसे पहली ही फोन करथन इसे कहिके, तो करथे भी। एक बार में उठा लेथो फोन ला? हाँ, बिल्कुल, अगर फ्री हों, मोर हाथ में फोन हे तो उठा लेथों। जैसे कि कोई शूट में हों, तो जैसे फोन देखूँ, कोई नंबर से फोन आहे, तब मैं हा पूछ लेथों कि अंजलि जी ला जोन काम मिलथे, ओतके में संतुष्ट हे कि ओकर कोनो सपना हे कि मोला ऐसे टाइप के रोल मिलना चाहिए? नहीं, जैसे मोर सपना रहिस हे, वैसे वैसे तो मोला मिलत जात हे। वाह, का बात है, बहुत बढ़िया। हाँ, देखो, आपकी सोच एकदम देखे ल पहली सपना पूरा होवत हे। एकदम। मैं ना, मैं कई बार ये सोचथूँ कि का चलत हे, ऐसे लगथे, मैं अपन आप से खुद से बात करथूँ कि मैं जे बारे में सोचे रहूँ अभी मोला ऐसे काम करना है, यकीन मानो वो काम मोर तीर साल भर 6 महीना के अंदर आ ही जही। और मैं बताहूँ बाकायदा वो डायरेक्टर ला, पता है मैं ना ऐसने काम करना चाहत रहे हूँ, ऐसे कहिके। अभी सतीश जी के फिल्म रहिसे मोर छइयां भुइयां 3, आप देखे हो फिल्म ला, छइयां भुइयां 3? देख डरे हन, देख डरे हन। सतीश भैया के पिक्चर के लगभग प्रमोशन मैं करथों। अउ वो गोठे बात करत, खैर, पता चल जाथे, देख डरथन। वो फिल्म में ना जो मोर कैरेक्टर रहिस हे, वही कैरेक्टर एक ऐसे कैरेक्टर रहिस हे जो फिल्म के शुरुआत से लास्ट तक गे हे वो कैरेक्टर हा। अउ ओमा एकदम नई नवेली बहू भी बने हों, फिर बड़े बड़े लइका मन के माँ भी बने हों, फिर दादी भी बने हों। का बात। हाँ, तो इतना बड़े रोल रहिस हे, अउ वो रोल बर मोला बहुत तारीफ मिली। मतलब एक के प्रोजेक्ट में हर तरह के रोल कर रहे हो। हाँ, हाँ। 2 से जो चालू हो रहिस हे, 3 में सियनहिन बन गे हों। अब कोन जनी अगला फिल्म में मार दिही त काय ते नहीं पता। खैर, वो डायरेक्टर मन के बात है। अउ एक चीज है, आप बोलथो बहुत बढ़िया। अउ का बोलथे, आप वो हिसाब से आपके जोन बूता हवे, ओमा हमला गंभीरता घलो दिखथे। अउ आघू भी आप वो ढंग से काम करहू, लेकिन अभी हम आपके कोई परफॉर्मेंस देखना चाहबो तो का देखाहू? सतीश जी के एक ठो फिल्म है चल हट कोनो देख लिही, ओमे एक ठो लाइन है, ओमे इतना ताली बजे जब वो लाइन आए तो, बहुत छोटे से लाइन है। मंत्री के, मतलब मोर अपोजिट पार्टी वाले मन रहिथे, मैं चुनाव लड़त रहिथों, तो ओमन मोला बहुत ज़्यादा गिराथे, बहुत ज़्यादा गिराथे, "अरे ये क्या मंत्री बनेगी, ये क्या चुनाव लड़ेगी, ये तो हार जाएगी, इसकी कोई औकात है क्या खड़े होने की, देखो चलने का भी ठिकाना नहीं", ऐसे वैसे। तो ओमे ना जो मोर कैरेक्टर जेला मैं करे हूँ शारदा देवी के, वो बोलथे, "मंत्री जी, खाली चाय बनाने वाला आदरणीय आज देश के प्रधानमंत्री बन गे हे, मैं तो पूरा खाना बना लेथों।" अच्छा है, बहुत शानदार है। आज एक्टिंग के क्षेत्र में नवा पीढ़ी घलो चलत हाबे, जेन मन इंस्टाग्राम, सोशल मीडिया ले उठ के बाहिर आवत हे। आप एला कोन नजर से देखथो? ये बेसिकली प्लेटफॉर्म मिले हे आज के लइका मन ला अपन हुनर दिखाए बर। अच्छा बात है। ओमे अब का है ना, हर व्यक्ति के हाथ में फ़ोन है, हर व्यक्ति के हाथ में यूट्यूब है, हर व्यक्ति के हाथ में फेसबुक, इंस्टा है। तो घर घर तक पहुँचे के सबसे अच्छा तरीका वही हरे। अउ ऐसे नहीं है कि जे अलवा जलवा बनात हे, तहू मन बहुत फेमस हो गए, ऐसे नहीं है। एकर बर प्रॉपर ओमन मेहनत करथें, प्रॉपर सेटअप, कैमरा वैमरा सब कुछ अपडेट क्वालिटी में रहिथे ओकर मन के। मैं बहुत झन ला देखे हूँ इसना काम करत, तो वहू मन मेहनत करथे, अच्छा बात है। अउ हमर तो शुभकामना है ओमन तो आप करथो कि नहीं करो? मैं नहीं करूँ, लेकिन जैसे मोला फिल्म के प्रमोशन बर बोलही कि प्रमोशन करना है अंजलि जी, इसमें रील्स बना के भेजिए, रील बना के भेजिए, तो मैं बकायदा बनात हूँ रील वगैरह। त के घंटा मोबाइल चलात हो? फ्री रथों त मोर हाथ में दिन भर मोबाइल रहिथे, नहीं तो कई कई दिन नहीं देखों, हफ्ता हफ्ता भी नहीं देखों। वाह। जैसे मोर हाथ में स्क्रिप्ट आइस कोई फिल्म के, तहन मोर मोबाइल गायब हो जाथे। पूरा स्क्रिप्ट ल पढ़ के आप सेट में जात हो कि उहें डायरेक्टर बताथे, वो आप एक्टिंग शुरू नहीं, जैसे कि पहली होत रहिस हे कि जो मेन मेन किरदार रहे, ओमन ला पूरा पूरा स्क्रिप्ट दे दें कि वो मन अपन तैयारी कर लें। लेकिन अभी ऐसे हो गए है कि कहानी लीक हो जाथे जल्दी से। पढ़ के कोई ला सुना दिही, पढ़ के कोई ला बता दिही कि ये ये कहानी है। तो आजकल डायरेक्टर मन ह सेट में तुरंत स्क्रिप्ट देथे, ये आपका स्क्रिप्ट है, अभी ये वाला सीन लगने वाला है, तो आप ला तुरंत फिर तैयारी करना पड़थे। तो मोला लगथे कि कलाकार के हाथ में अगर स्क्रिप्ट होथे त तैयारी ओकर अउ अच्छा होथे। मैं ह देखथों कि आप प्रॉपर तैयारी के साथ, जैसे अभी आप हमर स्टूडियो में रहे हो, तो एकदम पूरा तैयारी के बाद ही हमर स्टूडियो में आके बैठे हो। का ये चीज ला आप हर जगह फॉलो करते हो? हाँ, बिल्कुल। और सब झन ला पता है, पूरा इंडस्ट्री में जतका डायरेक्टर हैं या असिस्टेंट मन हैं, सब झन ला पता है। ये सेट में आगे मतलब टेंशन के जरूरत ही नहीं है कोई ला। सब अपन अपन स्क्रिप्ट ला एती तेती रख दिही, खड़े हो जाते हैं चुपचाप। तो पिक्चर के तो लाइन लगे है, कतका ठन पिक्चर कर डरे हो आप? अभी तो खैर गिनती करके तो नहीं बता सकूँ, पर कर डाले होहूँ, पचासक ठोक तो अभी कर ही डाले होहूँ। ओकर ले ज्यादा घलो होही। हाँ। अउ आघू भी आपके पिक्चर के संख्या बढ़ते रहय, आप जोन चाहत हो वो होते रहय। आप अभी हमर कार्यक्रम में आके अतका हाँसत खिलखिलावत हमर संग गोठबात करे हो, हमर दर्शक संगवारी मन ले मिले हो, तेखर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। आभार और धन्यवाद आप सब झन ला जो मोला यहाँ बलाए हो, अउ हमर दर्शक मन ला भी जय जोहार, आभार।